السلام علیکم ڈیئر اسٹوڈینٹس، امید کرتا ہوں آپ سب خیریت سے ہوں گے۔ آج ہم سٹارٹ کریں گے کویشچن نمبر 45 سے۔ کویشچن نمبر 45 کی سٹیٹمنٹ ہے کویشچن نمبر 45 کی سٹیٹمنٹ دیکھیں۔ دی فرسٹ 3 مومنٹس آف اے ڈسٹریبیوشن اباؤٹ دی ویلیو 2 آف اے ویریبل آر 1, 16 and -40. Show that the mean is 3, variance is 15 and M3 is equal to -86. فرسٹ 3 مومنٹس اس نے ہمیں دی تھی جو کہ M1 ڈیش اور M2 ڈیش اور M3 ڈیش ہیں۔ فرسٹ تھا 1, 16 اور -40۔ سو M-1 ہم جانتے ہیں یہ ایکول ہوتا ہے سمیشن ایف ایکس مائنس 2۔ کویشچن میں اس نے ہمیں کہا ہے دی فرسٹ 3 مومنٹس آف اے ڈسٹریبیوشن اباؤٹ دی ویلیو 2، تو اس لیے یہاں M1 ڈیش از اکول ٹو سمیشن ایف ایکس مائنس 2 آئے گا، اور سمیشن ایف از اکول ٹو اگر ہم اس کو اندر ملٹیپلائی کر دیں سمیشن ایف ایکس اوور سمیشن ایف بن جائے گا -2 سمیشن ایف اوور سمیشن ایف، یہ کینسل ہو جائیں گے اور اس کے بعد یہ رہ جائے گا -2 ادھر آ جائے گا، -2 کو اس سائڈ پہ لے جائیں -2 آ جائے گا۔ سمیشن ایف ایکس اوور ایف ہم جانتے ہیں یہ ارتھمیٹک مین کا فارمولا ہے، تو ارتھمیٹک مین ایکس بار کے اکول ہوتا ہے۔ سو ادھر M-1 ہمارے پاس 1 تھا، ادھر میں نے 1 لکھ لیا اور ادھر ایکس بار ادھر -2 آ گیا۔ اب -2 اس سائڈ پہ پلس ہو جائے گا تو ایکس بار از اکول ٹو 1 + 2 از اکول ٹو 3 آ گیا۔ پہلی بات تو ہم نے ثابت کر دی کہ مین 3 ہے۔ مومنٹس اباؤٹ دی مین آر M1 از اکول ٹو 0، M2 ہم جانتے ہیں کہ M2 ڈیش مائنس M1 ڈیش کا اسکیئر ایسے کر کے ہم نکالتے ہیں، ہمیں دیے گئے ہیں یہ M2 یہ ادھر لکھ لیا اور M1 اس کا اسکیئر 1 ہی ہوتا ہے تو یہ 15 آ گیا۔ یہ ویریئنس کے ایکول ہوتا ہے یعنی ایس اسکیئر کے M2۔ M3 کا فارمولا بھی آپ پیچھے پڑھ چکے ہیں، M3 کا فارمولا بھی آپ پیچھے پڑھ چکے ہیں، وہی فارمولا ادھر یوز ہوگا۔ ویلیوز پٹ کریں گے ہمارے پاس -86 آ جائے گا M3۔ کویشچن میں ہم نے یہی چیزیں ثابت کرنی تھی کہ مین شو دیٹ دی مین از 3، ویریئنس از 15 اینڈ M3 از اکول ٹو -86۔ M3 از اکول ٹو -86، M2 ویریئنس کے اکول ہوتا ہے، یہ آپ نے یاد رکھنا ہے۔ کویشچن نمبر 45 تو ہو گیا۔ اب کویشچن نمبر 46 کی سٹیٹمنٹ آپ ذرا دیکھیں۔ The first 3 movements of a distribution about the value x is equal to 4 are 1, 4 and 10. Is the distribution symmetrical, positively skewed or negatively skewed? چلیے جی کویشچن کرتے ہیں۔ کویشچن نمبر ہے 46، یہ ہے۔ اس نے ہمیں دی تھی فرسٹ 3 مومنٹس اباؤٹ ایکس از اکول ٹو 4 آر، یہ میں نے لکھ لی ہے نیچے M1 ڈیش اکول ٹو 1، M2 ڈیش اکول ٹو 4، M3 ڈیش اکول ٹو 10، یہ ہمیں گیون تھا۔ مومنٹس اباؤٹ دی مین آر گیون بائی، ہم کیسے نکالیں مومنٹس اباؤٹ دی مین؟ M1 از اکول ٹو 0، ہم فارمولا یوز کریں گے، اس کی مدد سے ہم نے M2 نکالا، یہ پیچھے آپ کئی دفعہ پڑھ چکے ہیں فارمولا۔ M3 از اکول ٹو 3، M2 از اکول ٹو 3 آ گیا اور M3 کا وہی فارمولا یوز کریں گے، M3 ہمارے پاس آ گیا 0۔ اب دوستو ہم جانتے ہیں کہ B1 جو ہمارے پاس ہوتا ہے وہ M3 کا اسکیئر اوور میں M2 کا کیوب، تو M3 تو ہمارے پاس 0 آ گیا، تو یہ سارا B1 0 ہو گیا، B1 0 آ گیا، تو اس لیے ہینس دی گیون ڈسٹریبیوشن از سیمیٹریکل۔ ہم نے ثابت کر دیا جی گیون ڈسٹریبیوشن از سیمیٹریکل ہے۔ اب کویشچن نمبر 47 دیکھیں۔
क्वेश्चन नंबर 47 है द फर्स्ट फोर मूवमेंट्स ऑफ ए डिस्ट्रीब्यूशन एक्स इज इक्वल टू 2 आर, कैलकुलेट द मीन एंड द कोएफिशिएंट ऑफ वेरिएंस। मीन अर्थमेटिक मीन फाइंड करना है और कोएफिशिएंट ऑफ वेरिएंस फाइंड करना है। वैल्यूज़ थी अबाउट एक्स इज इक्वल टू 2 के, तो इधर एक्स को मैंने ए के साथ रिप्रेजेंट कर दिया कि ए इज इक्वल टू आप एक्स से लिख लें, तो भी कोई मसला नहीं है क्योंकि अर्थमेटिक मीन फाइंड करना था, इसलिए मैंने एक्स की जगह ए लिख लिया इधर। फर्स्ट फोर मूवमेंट्स उसने हमें जो दी गई थी वो मैंने इधर लिख ली है। एक्स इज इक्वल टू ए इज इक्वल टू 2 है, उसने बताया था। अब मैं क्या करता हूँ कि एक अर्थमेटिक मीन इज इक्वल टू m1 डैश प्लस ए, तो ये कितना हो गया 1 प्लस 2 इज इक्वल टू 3। अर्थमेटिक मीन तो आ गया 3, ये भी हमने फाइंड करना था। अर्थमेटिक मीन 3 के इक्वल आ गया m2 का फार्मूला भी आपको आता है और आप ये भी जानते हैं कि m2 वेरिएंस के इक्वल होता है, जबकि वेरिएंस को s स्क्वायर से रिप्रेजेंट किया जाता है। वैल्यूज़ पुट करने के बाद हमने वेरिएंस फाइंड कर लिया जी, m2 फाइंड कर लिया 1.5 आ गया। स्टैंडर्ड डेविएशन इज इक्वल टू 1.5 अंडर रूट, ये इक्वल हो गया 1.22 के। और इसके बाद हम जानते हैं कि अगर हम कोएफिशिएंट ऑफ वेरिएंस फाइंड करें तो उसका फार्मूला ये होता है स्टैंडर्ड डेविएशन ओवर अर्थमेटिक मीन मल्टीप्लाई बाय 100। स्टैंडर्ड डेविएशन हमारे पास थी 1.22 और अर्थमेटिक मीन हमने 3 निकाला है, नीचे अर्थमेटिक मीन रखा, 100 के साथ ज़रब दी, जो भी आंसर आए उसे आपने परसेंटेज में लिखना है। 40.67 आ गया हमारे पास। हमने अर्थमेटिक मीन भी फाइंड कर दिया और कोएफिशिएंट ऑफ वेरिएंस भी फाइंड कर लिया है। यही दो चीज़ें रिक्वायर्ड थी इस क्वेश्चन में। ये देखें क्वेश्चन नंबर 48 देखें। द फर्स्ट फोर मूवमेंट्स ऑफ ए सेट ऑफ नंबर्स अबाउट 3 आर -2 10 -25 एंड 50 डिटरमाइन द करस्पॉन्डिंग मूवमेंट्स अबाउट द मीन। अबाउट दी 3 हमें दी गई हैं और हमने अबाउट दी मीन फाइंड करनी है मूवमेंट्स। क्वेश्चन नंबर है 48। ये आ गया जी क्वेश्चन नंबर 48। ये हमें उसने वैल्यूज़ दी थी, जबकि ये 3x इज इक्वल टू 3 के इक्वल हैं, जब ये तब वैल्यूज़ वो वैल्यूज़ हैं। हमने 4 तक दी गई थी, हमने फाइंड करना है मूवमेंट्स अबाउट द मीन। तो हम फार्मूले जानते हैं, m1 हमारे पास 0 होता है, m2 का फार्मूला भी आप जानते हैं। वैल्यूज़ सिंपली यहाँ से उठा के फार्मूले में पुट करते जाना है और आंसर लिखते जाना है। m2 आपके पास 6 आना चाहिए, m3 का फार्मूला ये है और वैल्यूज़ पुट करने के बाद आपके पास m3 19 आना चाहिए, m4 का फार्मूला ये है। वैल्यूज़ पुट करने के बाद आपके पास इसका आंसर 42 आना चाहिए। अब स्टेटमेंट देखते हैं जी क्वेश्चन नंबर 49 की, जो इस लेक्चर का लास्ट क्वेश्चन है। द फर्स्ट फोर मूवमेंट्स अबाउट x इज इक्वल टू 17.5 ऑफ इस डिस्ट्रीब्यूशन आर 0.37445 एंड दी 12,125 फाइंड आउट वेदर द डिस्ट्रीब्यूशन इज लेप्टोकोटिक और प्लेटिकोटिक। चलें जी ये क्वेश्चन हाँ सॉल्व करते हैं। क्वेश्चन नंबर है 49। ये मैंने क्वेश्चन नंबर 49 लिखा हुआ है। हमें ये दी गई थी वैल्यूज़। हमने सबसे पहले मूवमेंट्स अबाउट द मीन फाइंड करनी है। m1 हमारे पास 0 होता है, आप जानते हैं। m2 का फार्मूला भी आप कई दफ़ा पीछे पढ़ चुके हैं, तो वैल्यूज़ जस्ट पुट करके m2 आपके पास 7.3.91 आना चाहिए। और उसके बाद m3 का फार्मूला ये है। वैल्यूज़ पुट करने के बाद सॉल्व करने के बाद आपके पास m2 -21.546 आना चाहिए। m4 का फार्मूला ये है, ये भी आप बहुत दफ़ा पढ़ चुके हैं। -4 फाइंड करते वक्त वैल्यू पुट करने के बाद आपके पास ये आंसर आना चाहिए। इसके बाद हम निकालेंगे B2। B2 हमारा क्या आता है, B2 इज इक्वल टू M4
ओवर m2 का स्केयर इज इक्वल टू, ये ऊपर m4 लिखी, ये वैल्यू m4 की, और नीचे m2 की वैल्यू जो हमने ऊपर फाइंड की है ये 73.91, उसका स्केयर लिया, आंसर हमारे पास 2.22 आना चाहिए। नीचे अब हम लिखेंगे सिंस द वैल्यू ऑफ b2 लेस देन 3 देयरफॉर द डिस्ट्रीब्यूशन इज़ प्लेटिकोटिक। उम्मीद करता हूँ दोस्तों आज का लेक्चर आपको अच्छा लगा होगा। अगर कहीं मुझसे मिस्टेक हो गया, कोई मैंने गलत लफ्ज़ बोल दिया है या आपको सही सुनाई नहीं दिया, तो उसके लिए मैं माफ़ी चाहता हूँ। और जाते जाते आपसे गुजारिश है कि इस वीडियो को अपने दोस्तों के साथ ज़रूर शेयर करें और चैनल को सब्सक्राइब तो लाजमी कर दें अगर अभी तक आपने नहीं किया। खुदा हाफिज़, अपना ख्याल रखिएगा, दुआओं में याद रखिएगा। थैंक यू फॉर वॉचिंग।